हिनमहिल असां हैदराबाद शहर रानी बाग में पहुची चुका आहियूं ऐं हिते रानी बाग में टिकेटूं वठिबियूं आहिनि। टिकेटूं वठी अंदरि हलूं था, ॾिसूं था त केतिरी ख़ूबसूरती आहे ऐं केतिरो मज़ो थो अचे, केतिरो दिलि खे सुकून थो अचे। छो त हिते त परे परे जा माण्हू ईंदा आहिनि, सॼी सिंध ईंदी आहे रानी बाग जो मज़ो ॾिसणु। अॼु असां ऐं तव्हां गॾिजी करे हिन मज़े खे इंजॉय कंदासीं। अचो। घोड़ा साईं मुंहिंजा चवंदा आहिनि त इंसान हुजे या पखी, हर शइ खे आज़ादी जो हक़ आहे। छो त जेको इंसान, जेको पखी, जेको जानवर आज़ादु हूंदो आहे उनजी ज़िंदगी अञा बि ख़ूबसूरत हूंदी आहे। पर ही जानवर, ही पखी इंसाननि खे तफ़रीह ॾियण जे लाइ हिन जॻह ते मौजूदु आहिनि। हर इंसान, हर माण्हू, नंढो वॾो, ॿार बचो, कोड़ो पको हिननि खे ॾिसी ख़ुशि थींदो आहे। अॼु तव्हां बि ॾिसी हिननि खे ख़ुशि थियो, असां बि ॾिसी ख़ुशि थियूं था। अचो त वरी कुझु ॿिया जानवर आहिनि, उन्हनि खे बि ॾिसूं। साईं मुंहिंजा कुदरत जो कानून आहे, कुदरत वारे त ख़ूबसूरत मां ख़ूबसूरत शयूं ठाहियूं आहिनि, पर ही ख़ूबसूरती ॾिसी सघो था तव्हां, जंहिंखे असां उठ पखी चवंदा आहियूं। माशाअल्लाह, हिनजी फुट खां 1.5 फुट ॻीची थींदी ऐं ही हिकिड़ो कुदरती निज़ाम आहे। छो त कुदरत वारे त हमेशह ख़ूबसूरत शयूं ठाहियूं आहिनि। ही ख़ूबसूरत पखी तव्हां ॾिसी सघो था ऐं हिन खे ॾिसी करे हिकिड़ो कुदरत जी कारीगरी ते ऐं हुनजे ख़ूबसूरती ते असां ॾिसी उन्हनि खे हैरत नथा करे सघूं, उन्हनि खे ॾिसी ख़ुशि थी सघूं। अचो त कुझु वरी ॿिया पखी बि आहिनि, तव्हांखे ॾेखारियो। साईं मुंहिंजा सिंध में हिकिड़ी कहावत आहे, चवंदा आहिनि यार तूं त सफ़ा को गिदड़ आहीं, ऐं ईअं चई करे कंहिंजी तज़लील कंदा आहिनि या कंहिंखे ठेस पहुचाईंदा आहिनि या हिकिड़ो विड़ी न सघंदो आहे, पोइ उनखे चवंदा आहिनि यार तूं त गिदड़ आहीं। इन जे करे उहे ख़ूबसूरत जानवर आहिनि जंहिंखे असां सिंधीअ में गिदड़ चवंदा आहियूं ऐं इन्हनि खे ॾिसी करे ऐं तव्हां लुत्फ़ अंदाज़ करे सघो था ऐं तव्हां इंजॉय करे सघो था। अचो।
कुझु करणु साईं तव्हां ख़ूबसूरत पखी बि ॾिठा ख़ूबसूरत जानवर बि ॾिठा ऐं इंजॉय बि कयो। हाणे वरी हलूं था झूलनि ते जिते झूला हूंदा आहिनि ख़ूबसूरत नंढड़ा नंढड़ा ॿार उन्हनि झूलनि खे ॾिसी इंजॉय कंदा आहिनि। अचो असां बि गॾिजी करे तव्हां सां झूलनि ते हली इंजॉय था कयूं रानी बाग जो मज़ो था अचो। मुंहिंजा प्यारा दोस्त हिन महिल असां रानी बाग जे उन जाइ ते पहुता आहियूं जिते नंढड़ा नंढड़ा ॿार उन्हनि चौगिलनि ते चढ़ी इंजॉय कंदा आहिनि, कारुनि ते चढ़ी इंजॉय कंदा आहिनि, वॾनि वॾनि ॿेड़नि ते चढ़ी इंजॉय कंदा आहिनि। अचो असां ऐं तव्हां गॾिजी करे असां बि इंजॉय कयूं ऐं पंहिंजे नंढनि नंढनि ॿारनि खे बि इंजॉय कयूं। अचो तव्हां गोलगप्पा खाई सघो था, बर्गर खाई सघो था, कुल्फी खाई सघो था, चिप्स खाई सघो था, समोसा खाई सघो था ऐं बिरयानी खाई सघो था, पंहिंजो दाल खाई सघो, जेकी बि तव्हांखे पसंदि शयूं हुजनि तव्हांखे मिली सघनि। कोल्ड ड्रिंक पी सघो था, चांहि पी सघो था। असां त काफ़ी इंजॉय कई आहे ऐं मां तव्हां दोस्तनि खे चवंदुसि त सिंध जे ख़ूबसूरत शहर हैदराबाद में अचो। अचण खां पहिरियां पंहिंजी फैमिली सां गॾु अचो ऐं इंजॉय कयो ऐं इंजॉय में ई मज़ो आहे। अचो त अञा ख़ूबसूरतियूं ॿियूं शयूं